Ladies and gentlemen, the show starts in 3, 2, 1. तू आळस भांगिले मो बिछोना छाड़े तुमी छरे कहिले मो सत ही भावे ओ तू आळस भांगिले मो बिछोना छाड़े तुमी छरे कहिले मो सत ही भावे गुमसुम आजी तोरी अपेक्षा करू छुरे केते परीक्षा हृदय रे सबु थाई मो दुनिया ता फांका मु फील करे तू मो पाखरे अछु तू फील करू काई एका मु फील करे तू मो पाखरे अछु तू फील करू काई एका मु फील करे तू मो पाखरे अछु तू फील करू काई एका मु फील करे तू मो पाखरे अछु तू फील करू काई एका।